ओ राजू, यहाँ, यहाँ। अरे, माके थोड़ी जल्दी है यार। अरे, थोड़ी देर आ। अरे, माके अर्जेंट जाणू है। अरे, असो कई काम है, यहाँ तो आ। अरे यार, तम भी है नी। अरे आ यार, थोड़ी देर बैठा। कई की रे, आप बताओ। एक काम करा यार। कजा कई? धार जई ने आवा यार। नहीं, नहीं, माके थोड़ो जल्दी यार, अर्जेंट जाणू माके तो। कहाँ जगह? अरे, ये कागज ना जमा कराना, अपनी सरकार ने योजना निकाली, 1000-1000 रुपया देगा अपने लाड़ी ना कई। अरे, कई का देगा रे दादा, यूं जमा करवाई ले, कई देन देवाड़े। अरे, देगा, देगा, तम भी करे दो जमा। अन देगा भी तो 1-2 महीना दे देगा, न फिर यूं ज अपन का परेशान करी रही खाली। अरे, कई नी करो हूँ तो। अरे, करे दो। अरे, हूँ नी करो रे। रेंदा तू भी, रेंदा कई सारू कराई रियो फालतू। मारी बात सुनो, तम कनी कराना मत करो, हूँ तो करूँगा, हूँ तो लूँगा 1000-1000 रुपया। तो धार नी जाना? तम ही चली जाओ, अभी बाद में देखांगा। हाँ, वा नी चलत है। अरे कई हुयो, कंडा ना लगाई दिया कई? हाँ, लगाई दूंगा। हाँ, तो फटाफट लगा, पावणा आने वाला, रोटी तैयार कर। हाँ, हूँ तो सब कर दूंगा रोटी तैयार। हूँ रोटी तैयार करूँ जब तक तम मारा भी फोटो कॉपी ना कराई उनके। अरे यार, कई फोटो कॉपी करवाई दूं यार, कई मिलन मिलाव भी, ए फालतू परेशान करे, मका आई हुई दौड़ावा। तू तो एक काम कर, रोटी बना फटाफट, पावणा आई गया। अरे मका याद है नी, सब बेरा ना मिलेगा न, खाली मका नी मिलेगा, तम तो कराई हो, दईगो दी दईगो, नी तो रेन दो। अरे अभी सब छोड़ तू, फटाफट रोटी तैयार कर, पावणा आने वाला। अरे तमारे तो कराई लो नी तम, तमारे उकसे कई मतलब। भारी करे है यार। अरे हव देवी, बनाई दांगा। हव बने हुए। अन करे लो फटाफट। हव, हव। क्यों वा कराई है वा फोटो कॉपी? ओ थारी की, अरे यार भूली गयो हूँ तो। हव जाओ करे नो, अब भी हाल करे नो पेला उको। हव, हव, जई रियो हनी। हव। अरे यार, करानी ज पड़ेगी, नी करूँगा नी तो या म्हारे नी जीवना नी देगी। उका पाछे ज पड़ी 1000 रुपया का। अरे, ई करई लायो है हूँ, हनी, ई यहाँ टीवी कन धरी है मने। हव। हूँ खेते जई रियो है। हव। लो उठो तो जरा, उठो जल्दी। उठियो। अरे यार, कुण है? अरे, माके भूली गया कई तम? कई हुई गयो? अरे, अभी क्या कई कागज ना नी ली रिया, कई कैलाश जी, कैलाश जी कराना की रिया। अरे, थारी की ते मने क्यो तो नी कि सेज मनी देगा, कणा कई कई मांगेगा। एक तो मके रात भर खेता हुई की वहाँ डिया उड़े। अरे यार। मके याद है नी, मारा तम कैलाश जी करे ना जाओ। हाव, हाव, देवी जई रियो, थारा कैलाश जी करवाई लाऊं। कई पाछे ज पड़ी। क्यों राजू? हाँ। थने ई कागज दिया, तो उकमें कैलाश जी कई है यार? वा थारी भाभी की री के अब कैलाश जी म्हारा करे नी लो। तम म्हारी बात सुनो, तम भाभी के कैलाश जी करे दोगा, तम कहाँ जाओगा? अरे मत घबराओ, मत घबराओ, वो कैलाश जी नी, केवाईसी रही है। वो क्या है, आधार कार्ड भी वो करेगा उकमें, है नी? लिंक अपडेट कई सिस्टम रही है, वो भी जाने उनकी यात्रा, केवाईसी। हाँ। हाँ, मत घबराओ, जाओ, किदो कर देगो वो तो। जाऊँ यार। ओ गोपाल दाऊ, यहाँ जा। क्यों? हाँ। ज्यादा मने उंदन क्यो थो, तमको हूँ तो कई नी करूँ, इना फंदा फांसे में नी पड़ूँ, बड़ी बड़ी फांकी रहा था, अब कई हुयो? अरे दादा, वा था भाभी है नी, जक नी खाए, म्हारा 3 दिन से रोटी नी खान दी रही, म्हारो जीवणो हराम कर दियो है उन्हें। अच्छा, हाँ। कराओ, कराओ फिर, हाँ, वो कराणू ज पड़ेगो। हाँ, जाओ, जाओ, जाओ। साहब। हाँ। कैलाश जी कर दो। अरे कैलाश जी नी हो गोपाल दा, केवाईसी होई है वो। केवाईसी, हाँ, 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 केवाईसी। हाँ। चाहिए सब कंप्लीट है ना? हाँ, कंप्लीट है। 2 मिनट करा। ये अंगूठो लगाओ जी। अंगूठो लगा। ये साफ करो तो अंगूठो थोड़ा। साफ कर, साफ ऊपर। अंगूठो नहीं रे, ये आंगली लगाओ तो आई में। ये आंगली लगा ऊपर है, ऊपर है, एक साफ कर। अरे, अंगूठ नी है रे यार, अंगूठो तमारा इको। क्यों, पग को लगाई दां कई? नहीं, नहीं, हाथ का लगाना पड़ेगा। हाथ का लगागो? हाँ, तो ये अपडेट करवानो पड़ेगो तमारा आधार कार्ड। आधार कार्ड अपडेट करवानो पड़ेगा। हाँ, वो यो कहाँ होएगो? यो धार होएगो बैंक में। बैंक में? कहाँ की बैंक में? अब पूछ लो यो वहाँ कोई सो कहाँ की बैंक में। लिखिन दे देता नी, म्हारा सूझ नी पड़े। चलो, हूँ फोन लगाई तमारे बता दूँ कहाँ की बैंक में जाणू है नी। हाँ। यो अपडेट करवाई लो, फिर तो अभी कराई लाणू कई? हाँ, अभी लो। ये कई यहाँ बैठाई जाऊँ या बैठी है, यहाँ ध्यान रखो जो हूँ जाऊँ धार। अरे, इनको भी अंगूठो में लगाणो पड़ेगा, ये अंगूठो काटिन ले जाओगा कई? अच्छा, अच्छा, इका ले जानी पड़ेगी? हाँ। चल वो, चल। लो साहब, यो कराई लायो अपडेट। कराई लाया? हाँ। लगाऊं? लो, ये अंगूठो लगाओ जो भाई। लगा दे वो। जोर से मत चबत, आराम से। हाँ, हुई गयो, हटाई लो। हुई गयो, हुई गयो, हटाई ले। क्यों, तमारे नाम से कार ने ट्रैक्टर भी है कई? हाँ, हाँ। अरे यार, तो फिर नी होएगो भी रहेगा तो। फिर कई करनो यार? तो अब देखो यार, उपमा ये नी होएगो फिर, है ने? इने म्हारा ने भारी फंदा में पटक्यो है यार, परेशान कर दियो। अब इने गाड़ी को कई करूं? अरे राजू, यहाँ। अरे यहाँ भाई, यहाँ। कई गयो? अरे तू यहाँ तो आ। कई हुई गयो अब? अरे यार राजू, एक नयो फंदो हुई गयो अब। कजा कई? या गाड़ी म्हारा नाम से, त पाछा नी मिली रिया। अरे हाँ यार, यो तो केणो ज भूली गयो, फोर व्हीलर गाड़ी रे, उका भी नी मिला है। हाँ, तो इको कई राय रस्तो बता नी, आखा गांव में तू ज बताई सकतो म्हारा, नी तो बाकी म्हारा दोस्त नी है ऐसा थारा जैसा राय देने वाला। तो पक्का लेना जे मतलब? अरे पक्का लेना दादा। हाँ। इनी गाड़ी का बेची दो। अरे यार दादा, अभी तो लायो रो हूँ, 2 महीना तो हुआ गाड़ी लाया के यार। अरे लाया फिर लेना कि लेना, सुख से रेणु कि नी घर में, या बताई दो मके। हाँ यार, या भी थारी बात ठीक है। 1-2 लाख को घाटो जाए तो उका मत देखो तम। हाँ यार, सही बात। सौदो कर दो। हाँ, नी तो म्हारा जीवन भर को ने दुखी ज रहेगो। चलो, इका बेची। हाँ, कर, करा, इको सौदो करा यार। चलो, चलो, चलो। हाँ। साहब, ट्रैक्टर ने कार भी बेची दी, मने अब देवई दो। गोपाल दा। हाँ। एक में यार 2.5 बीघा जमीन भी ज्यादा आई रही है तुम्हारी। 2.5 बीघा जमीन ज्यादा आई रही? हाँ। अच्छा, अच्छा। तो नी हुई पाएगो यार यो तो। चलो, इको कई करूँ हूँ, म्हारा ऑप्शन मिलूँ। ओ गोपाल दा। कई? कई करे है जमा? अरे, कां हुयो रे? क्यों? अरे, एक नयो लफड़ो आई गयो अब। कजा कई? अरे, म्हारा कने 2.5 बीघा जमीन ज्यादा बताई रिया। नी यार, हाँ, हुक्मन नी होएगो फिर। नी होएगो? हाँ, हाँ, नी होएगो। फिर कई थारी कोई साबना सेटिंग है कई? अरे, इकमा साबना सेटिंग कई करे? फिर? मतलब, करनू से पक्को कई? हाँ, करनू तो है, वा म्हारो अंत कई के जीव निकाल देगी, म्हारो नी करूँ वा ते। एक स्कीम है वहाँ कने। ये सुनो। हाँ। इना भाई के जमीन चाहिए रही है। अच्छा। 2-3 बीघा। हाँ। तमारे 2.5 बीघा ज्यादा है। हाँ, नी? 2.5 बीघा ज्यादा। तो 2.5 बीघा ऊपर ऊपर की निपटाई दो। हाँ। यो ली लेगो। वाह यार, माननू पड़ेगो राजू, असो दोस्त म्हारे सात जन्म में नी मिलेगो। क्या राय दी उन्हें। चलो, पहला होगा अपन रजिस्ट्री कर दो 2.5 बीघा की। हाँ, करो ही दो, करो। है नी? चलो। कई करूँ यार, जमीन ज्यादा थी, वा बेची दी। म्हारा नाम से गाड़ी थी तो वा भी दी दी। अब इना घर में अड़चन हुई गई। अब एक में नी मिली रिया, कई करूँ। और हाँ यार, राजू से राय लेनी पड़ेगी, वो सही राय देगो अपन। इका अलावा कोई नी दे सकतो। फोन लगाऊं। हेलो। हाँ। और राजू? कई हुई गयो हजू यार? अरे यहाँ घर आ यार थोड़ी देर। अरे हूँ सोई रह्यो यार। अरे बाद में सोई जाजे यार, थोड़ी देर आई जा खाली यार, एक फंदो भराई गयो थोड़ो और। अरे थारा फंदा, चल आयो 2 मिनट, है नी? हाँ जल्दी आ यार भाई, जल्दी आई जा। हाँ। अरे राजू। कई गयो है? पाछा नी मिली रिया, कई तमारो घर है नी डबल मंजिल। अरे यार, इतनी सी बात है? हाँ। चल। देख, यो घर है थारो आज से। एक पर चद्दर धर लीजे और यहाँ रह तू, है नी? हाँ। और अब जैन करे थारो सब काम हुई जाएगो पक्को। अब तो हुई जाएगो? पक्को जा। वाह यार, थने तो अच्छो ज कर्यो रे, नी तो कई होतो। लो साहब। कई? गाड़ी ने ट्रैक्टर अड़चन देतो थो नी, तभी बेची दिया। अच्छा। 2.5 बीघा जमीन वा भी ज्यादा थी नी, वा भी बेची दी। अन दो मंजिल घर थो नी, तो उका बेची दियो। अब तो मिली जाएगा। अरे यार, तम एक दन लेट हुई गया यार। लेट हुई गया मतलब? काले ज आखिरी तारीख थी की। ओ सॉरी की वो राजू, तन तो अच्छो कर्यो तो सब मारे बरोबर लाई दियो तो, पर अब कई करूँ मैं? तारीख निकल गई।